छुट गइला कसैली जी का कही परलया छुट गइला कसैली जी का कही परलया आइल दिमाग में पिया रहुआ घर से निकलला के बाद प्लीज एक बार और चल जाई मार्केट। का चल जाई मार्केट यही जे बा हम बतावत तानी नियम एगो सीखला का जी जवन लागेला पूजा के सामान पहले पर्ची पर लिखला जवन जवन लागेला पूजा के सामान पहले पर्ची पर लिखला। अच्छा ठीक बा हम पहिला बेकोरतानी नवरात हो रवा जानत न माने के हो नइखे साथ हो फोन करके नहीं जानकारी करहो काका लागेला सामग्री तैयारी करहो या तनी घटल बढ़ल ठीक से परीखला जवन लागेला पूजा के सामान पहले पर्ची पर लिखला जवन जवन लागेला पूजा के सामान पहले पर्ची पर लिखला। बाकी भक्ति के दिल में एगो दीप जरता दुर्गा माई से बुद्धि के भीखला जवन लागेला पूजा के सामान पहले पर्ची पर लिखला जवन जवन लागेला पूजा के सामान पहले पर्ची पर लिखला।